आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। म्यूजिक डायरेक्टर कंचन राज, हाजीपुर वैशाली। आज नहीं मिले आई बयनुआ रे, साइकिल भड़क गइले बा। आज नहीं मिले आई बयनुआ रे, साइकिल भड़क गइले बा। पेन्हले जे रही फूल पायट रे, पीछे से चढ़क गइले बा। आज नहीं मिले आई बयनुआ रे, साइकिल भड़क गइले बा। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। डीजे कंचन राज, हाजीपुर वैशाली। आज नहीं मिले आई बयनुआ रे, साइकिल भड़क। हो ठीक है तो यार होके मुहवा का पार धुके, तुहरा से मिले आवत रहनी रे। हो किस्मत मोर फूटल बा, साइकिल भी टूटल बा। लव वाला गाना सुनता रहनी रे, हमारा संगे घटना बढ़ गइल बा। साइकिल भड़क गइले बा। आज नहीं मिले आई बयनुआ रे, साइकिल भड़क गइले बा। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज, हाजीपुर वैशाली। आज नहीं मिले आई बयनुआ रे, साइकिल भड़क। हो राहुल राजधानी हो, रुकनी बथानी हो, पैदल चले के नहीं मन करता। हाय अमित आशिक बारे, दिन नहीं ठीक बारे, बात कइला से नहीं मन भरता। सगर सामान हे दे धइला बा, साइकिल भड़क गइले बा। आज नहीं मिले आई बयनुआ रे, साइकिल भड़क गइले बा। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो, रोशनपुर सपहा।